अब राणी चंद्रकांता ने सोच्या कि ये तो काम वासना में अंधा होया हुआ है, कभी तेरी बेइज्जती ना कर दे, तो अपनी इज्जत भी बचाणी और जान भी। तो राणी ने अपने मन में एक जुगती लगाई और कहने लगी कुंदन लाल सेठ से कि अगर तने मेरी वो बात मंजूर हो तो ठीक, वरना मैं तेरी बात नहीं मानूंगी, तुम्हारे महलों तक भी नहीं चलूंगी। सेठ कुंदन लाल कहने लगे कि मेरे को तुम्हारी हर शर्त मंजूर है। राणी कहने लगी, मेरी बात सुन, जब तक मैं ये साड़ी पहने हुए हूं, जब तक मैं तुम्हारी बहन के समान रहूंगी। जिस दिन ये साड़ी फट जाएगी, तब मैं तुम्हारी बात मंजूर कर लूंगी। सेठ जी ने सोच्या, साड़ी तो जल्दी ही फट जाएगी। उसने सब बात मंजूर कर ली और राणी चंद्रकांता का अलग महल में इंतजाम कर दिया। चंद्रकांता का रहन सहन राणियों जैसा हो गया। वह अपने लड़के जलकरण को पढ़ाने लगी और उनको अच्छी अच्छी शिक्षा देती। इस दौरान उसने अपने लड़के को अपनी सारी कहाणी सुणा दी। एक दिन सेठ कुंदन लाल का मुनीम सेठ जी के पास आया और के कहण लग गया भला? न्यू बोल्या, सेठ जी सुणियो मेरी बात ध्यान तै, यो एक उल्टा काम बण्या। देखे, यो एक उल्टा काम बण्या, क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी तै खर्च घणा। सुणियो मेरी बात ध्यान से, यो एक उल्टा काम बण्या, यो एक उल्टा काम बण्या, क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी कम खर्च घणा। सुणिए मेरी बात ध्यान तै, यो एक उल्टा काम बण्या, यो एक उल्टा काम बण्या, क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी कम खर्च घणा। सुणियो मेरी बात ध्यान से। फिर किसका काबू चल जागा, जब टोटा गळ में घल जागा। जब टोटा गळ में घल जागा। देखे, कुछ दिन के मां मिल जा माटी में, कुछ दिन के मां मिल जा माटी में, तेरा जो यो सेठपणा, तेरा यो सेठपणा। क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी कम खर्च घणा। सुणिए मेरी बात ध्यान से, यो एक उल्टा काम बण्या, यो एक उल्टा काम बण्या, क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी कम खर्च घणा। सुणिए मेरी बात ध्यान से। फिर तू मेरी गैल लड़ेगा, जितना चढ़ रहा उतना ए पड़ेगा। जितना चढ़ रहा उतना पड़ेगा। और बड़ी मुश्किल तै लिकड़ेगा यो, बड़ी मुश्किल तै लिकड़ेगा यो, फाया खूंट के बीच तणा, फाया खूंट के बीच तणा। हाँ। क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी कम खर्च घणा। सुणिए मेरी बात ध्यान से, यो एक उल्टा काम बण्या, यो एक उल्टा काम बण्या। क्यूकर चले गुजारा घर में, आमदनी कम खर्च घणा। में क्यों हो रहा सै बदनाम, घर में रहा हाथी नै थाम। घर में रहा हाथी नै थाम। और इसा बावळा काम किते भी, इसा बावळा काम किते भी ना देख्या और नहीं सुण्या। ना देख्या और नहीं सुण्या। लगे ठोकर चले गुजारा घर में, आमदनी पे खर्च घणा। सुनिए मेरी बात ध्यान से, यो एक उल्टा काम बण्या, यो एक उल्टा काम बण्या। लगे ठोकर चले गुजारा घर में, आमदनी पे खर्च घणा। सुनिए मेरी बात ध्यान से। जगन्नाथ तनै पहलम नाट्या, आवे धन दौलत में घाटा। आवे धन दौलत में घाटा। अर एक बात आखिर में कवि नै बहुत ही सुणने लायक बताई सै। इब किसे ढाल सोच लियो भाई इसनै, जिस ढाल भी जिसनै जचै। के कही सै भला? दौलत में घाटा। Our new बता किसका पूरा पट्टा, न्यू बता किसका पूरा पट्टा। जब हरदम तंबू रह तण्या, जब हरदम तंबू रह तण्या। ठोकर चले गुजारा घर में, आमदनी पे खर्च घणा। सुनियो मेरी बात ध्यान से, यो एक उल्टा काम बण्या, यो एक उल्टा काम बण्या। एक ठोकर चले गुजारा घर में, आमदनी पे खर्च घणा।